और नेता बंचका बाद नू उन्दुल हूँ चाला मा कानर। ता ना तंगदस कादस, ना तंगखई काली, ना नेतस कादस। चाला परदो। बाबा चितरंजन उराँवस लेखा होरमर रोज चाला काला, रोज झंडा गड़ा। एकासे मा मनो। जय सरना। जय सरना। जय सद्धर्मेस। जय सद्धर्मेस। एन इन्ना एन इन्ना सत मार्गदर्शक चितरंजन उराँव, आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही संस्थापक। इन्ना एन बआ बेद्दोन कि सचमुच ई सिसी कतरी पद्दा गही चाला नू बरअर की एम अक्कुन नू पूजा, प्रार्थना और इन्ना संगे संगे उपास तोड़ाई गही कार्यक्रम मना लगी रई। इन्ना बैगा बाबस गही सुंदर से अगुवाई नू जनता जो अध्यक्ष नम्है बनु धरम बाबस रअस आस तिन बओन कि नीन करम मन्ने ती उपास ख़क्खरकी रहचा और करम बाबा नीन इन्ना हिकदय, ई पहला गुमला क्षेत्र नू नीन एंग्है अध्यक्ष भी हिकदय आदिवासी सत प्राकृतिक गही और करम मूली गही निंग्है उपास ख़क्खरकी रहचा और आ उपास गही नीन करम मन्ने गही इन्ना गुमला क्षेत्र ता, गुमला जिला ता नीन, मतलब धरम बाबा भी हिकदय, तो नीन थोड़ा सा संदेश दे। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे बनु उराँव, कतरी बरटोला, प्राकृतिक सत प्राकृतिक प्रार्थना सभा ता एन गुमला जिला क्षेत्र ता इन्ना अध्यक्ष रहचकन, रअदन। एका लखे इन्ना आयो ही सोच और विचार, आयो ही इच्छा, एका लखे एंगा गे पहले पहले एंगा गे एन्ने सोच नू मा बरचकी रहचा, लेकिन आयो ही एका लखे सोच बरचा, और एका लखे इन्ना चुनचा और एका लखे इन्ना एंगा गे धरम नलख नन्ता गे इन्ना डहरे दाचा, और धरम नलख नन्ते नन्ते एन तो मा सोचका रहचन कि एन इवंदा धरम डहरे नू एकोन और धरम ही अगुवा लेखा और धरम ही नलख नन्तोन और ननोन, आने बेसे मा सोचका रहचकन, लेकिन एका लखे आयो ही सोच और आयो ही इच्छा एंगा गे सचमुच नू एन तो अपने ती सोचआ लिक्कन धरम एम्है एन्दरा हिके, आने लेखा सोचआ सोचआ एन तंग्है दिल तू एन आयो ही सेवा नना लिक्कन, लेकिन नन्ते नन्ते आयो ही इच्छा और आयो ही पहचान एवंदा चिच्चा कि एंगा गे ई समाज नू बढ़ाबआ गे और समाजन चलाबआ गे इन्ना मौका चितारा। आने लेखा इन्ना होरमर आयो बाबर ती बअना चाहोन कि इन्ना नम्है समाजन एरते हुए और नम्है दुख मुसीबतन एरते हुए एका लेखे नम्है समाज बचरओ और एका लेखे नम्है मुसीबत और घर परिवार सुख रओ। आ लेखा इन्ना अयंग चाला नू नाम होरमत विश्वास ननोर तो नम्है एड़पा एकदम निरंकाल रओ, नम्है ख़द्द करा गे एकदम खुशी रओर। आने लेखा इन्ना नम्है चाला आयो एका लेखे मनोर ख़द्दारिन होरमारिन आयो सिरजचकी रई, एका लेखे आयो ओन्टा मनी और आयो होरमर ही ओन्टा हिके, आने लेखा होरमर सोच के चलना रई। आयो, आयो दिम मनी और आयो एका लेखे नमा गे इन्ना जनम और करम चिचकी रई, आने लेखा आयो गे होरमी पूर्ति ननोम और आयो ही सोच नुम चलरओ तो नम्है समाज तो बछरो बछरो नम्है जिया कया हूँ एका लेखे सुंदर कुना रआ लक्की रई। आने लेखे हे आयो बाबारो होरमर विश्वास ननके नम्है चाला आयो, आयो हिके, होरमर ही आयो ओन्टम हिके, आंगे आयो ती नमा गे नेकन हूँ दोह मल्ला हिचना, अनविश्वास मल्ला मन्ना, आंगे जे भी ननो, आयो ही ननो, आयो ही ननो, आयो ही ख़ोख़ नू रअदत, होरमर, होरमर रअदत, आंगे आयो गे सोच नू विचार नू होरमर इन्ना, होरमर विश्वास ननोर की आयो ही सेवा ननोर, और दिल नू दिमाग नू सेवा ननोर, होरमर, होरमर ही दिल नू सेवा ननोर, आने लेखा चाला आयो रई, आने लेखा होरमी नू सहाय रई, आने इन्ना होरमिन, होरमिन सम्हराय करो, आने लेखा होरमर गे। तो ई लेखा अध्यक्ष साहेबस ही रई जो गुमला क्षेत्र ता, गुमला प्रखंड ता, गुमला जिलन ता, बनु बाबस गही संदेश रहचा। इन्ना सचमुच एन बआ चाहोन कि नई नई धरम बहिन जो रई, नम्है दसो धरम बहिन जो कि अक्कुन चाला टोंकन इदिगी दिम, चाला झंडा निजतार की एम अक्कुन इसन अक्कुन संदेश चिआ लगदम। तो ई मइय्याँ एकासे एकासे बाचा अदिन तेंगो, चाला आयो गही जो संदेश अदिन तेंगो मइय्याँ, दसो धरम आयो तेंगे। हाँ। जय होरमारिन, जय धर्मे। जय धर्मे। एन तो पहले ना अख़ाम बल्लालियन कि आयोन एकासे पूजा और पाठ नन्नय, अरा एकासे चाला धरम रई, एन बल्लालियन कि एंग्है धरम चाला आयो हके अदिन। एन तो पहले एन जितिया पूजा ही सेवा ननालियन, जितिया पूजा ही सेवा नन्ते नन्ते एंगा गे सवारी बरचा, अरा सवारी बरते बरते एंगा गे हुरमी एंगा पूजा पाठ नना कालियन। ख़ने बाचा आयो, एड़पा पल्ली नू बेटी नीन अगरबत्ती एन्देरगे दगदी, अम्बय अगरबत्ती दगय बेटी, धुवन जलाबअय की ओथरअय बेटी, ईद हके एम्है सरना धरम ही, एंग्है आदिवासी ही इदिम हके, इन्ना निंगन मल्ला अगरबत्ती दगना बाचा, ख़ने एन अगरबत्ती दगअन, एन हनी अम्बअन चिचअन, अरा इन्ना धुवन जलाबआ लगेन, धुवन जलाबअते बाते आयो एंगन हुरमी चिच्चा, इन्ना एन लूर ना बुद्धि मा रहचा, अरा इन्ना एका लेखा एंगा गे उपास पियास ख़क्खरा, ओन उल्ला मा ओना मोख़ालियन, सेंगा गा बकरी छुटरालिया, अरा इन्ना 21 21 उल्ला एन एकासे रहचन, अदिन पत्ता मल लगिया, एंगा गे उपास चिच्चा उल्ला, एन थरियन धरएन, अरा मंडी खोलना कालेन, अरा एंग्है थरिया ख़ेक्खा ती बुंगी काली, एकासे बुंगी अदिन एन पत्ता मल लग्गाली एंगा गे, एन बालेन, हाय रे बाबा एंग्है जिया एन्देर मंजा, एंगा गे मंडी अमख़ी मा ओना तुक्काली, एकासे उज्जोन बालेन, आयो एंगा गे फटले सवारी चिच्चा बेटी नीन मा खेओय बेटी, इन्ना निंगा गे उपास अरा पियास चिआ लगेन बेटी, निंगन इन्ना उपास नन्ना पड़ारओ बेटी, 21 उल्ला नन्ना पड़ारओ बेटी, बाचा आयो ख़ने एन बाचन, आयो तो एन्देर कम एन्ने चिआ लगदी एंगन, तो एन उपास मा झोकालियन, आयो बाचा इन्ना उपास मा झोकोय बेटी, तो निंगन मन्ने नू 21 उल्ला उइयोन बेटी बाचा, ख़ने एन उपास झोकचन, अरा 21 उल्ला रहचन, अरा आयोन ही बाचन कि आयो एन एन्दरा मोख़ोन, होले तीन गो फल मोख़ोय बेटी, तीन गो फल मोख़ोय, अरा तीन टाइम ओन गिलास अम्मे ओनोय बेटी बाचा, तीन टाइम एन अम्मे ओनालियन, अरा तीन गो केला फल मोख़ालियन, अरा एकासे एन एन्दा उल्ला रहचन, इन्दा उल्ला एकासे रहचन, आयो ही किरपा ती रहचन, आयो एंगन बआलिया कि बेटी नीन अम्बा एल्चा एंग्है ख़ोख़ नू रअदी बाचा, अरा एंगा गे कुल ना कीड़ा मा लग्गालिया, अरा एंगा गे असस मा बरआलिया कि एकाने रएन एन, उपास पियास रएन कि ओंडका मोक्का रएन, आद बेसे मा लग्गालिया एंगन इन्ना, अरा इन्ना एंग्है उपास टुटराली, 21 उल्ला इन्ना मंजा, इन्द्रिइम बअर की इन्ना जय धर्मे। जय धर्मे। तो ई लेखा नम्है धरम इन्ना समटा गे ख़ोंड़आ गे ननक लक्की। नाम अपना धरम अम्बर की, स्वयं गे धरम अम्बर की, दूसरर गे झंडा नाम चेड़सकत कुद्दत, दूसरर गे धरम नाम ख़ोंड़सकत कुद्दत, और दूसरर गे धरम, और दूसरर गे धरम अड्डा नू काला काला की हुम्बा तुता मनर की नाम पूजा पाठ नन्दत, लेकिन अपन सरना नू बरआ गे, अपन चाला नू बरआ गे, मतलब नमा गे डर लग्गी, बरआ मन तक की शिकायत नन्दर, तरह तरह की नाम उल्टा सीधा नन्दर। तो ई वीडियो नू एरर की निमा गे अख़नर की अपना स्वयं की धर्म चाला हिको, एंग्है समाज सरना हिको, एन चाला धर्म नू, सरना धर्म नू रअर की एंग्है खुद की झंडा के प्रति एंगा गे पूजा पाठ नना चाहिए।